अगर आप चाहते हैं कि तारक फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। तनी चाट लेवे दो गोरी हाथ लेवे दो म्यूजिक बाय तारक बिहारी। हाथ लेवे दो बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पालीगांव सूरत। हाथ लेवे दो माथा के जैसन बाड़ू हो ताजा रोजी सुबह गोरी लागेलु ताजा। माथा के जैसन बाड़ू हो ताजा रोजी सुबह गोरी लागेलु ताजा। ताहार देहिया है पूरा रसिया ओ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। चाट लेवे दो चाट लेवे दो चाट लेवे दो बेचलू गोरी तू घूमे घूमे दही तारा हो दहिया के ठीक सब कही। चाट लेवे दो गोरी हाथ लेवे दो बेचलू गोरी तू घूमे घूमे दही तारा हो दहिया के ठीक सब कही। बेचब जब तू घूम के दही बिना किनले केहू ना रही। ताहर उठावा के लाली बड़ा निक लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी हाथ लेवे दो म्यूजिक बाय तारक बिहारी। हाथ लेवे दो बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पालीगांव सूरत। हाथ लेवे दो पहिन के घूमे लुलहना चोली तारा हो चोलिया पचल जाई गोली। चाट लेवे दो गोरी हाथ लेवे दो पहिन के घूमे लुलहना चोली तारा हो चोलिया पचल जाई गोली। विशाल के संगे घूमा जिला जवार में केहू ना बोली गोरी। यूपी बिहार में ताहार रस डारा उठावा से रस चुएला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। माथा के जैसन बाड़ू हो ताजा रोजी सुबह गोरी लागेलु ताजा। ताहार देहिया है पूरा रसिया ओ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। तनी चाट लेवे दो गोरी मीठ लागेला। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पालीगांव सूरत।